समय ना दिन हो। ठीक बा भैया के तनी नाम बतेबो प्रशांत जे दुल्हा साहब है उनकर नाम बताओ। अच्छा ज्ञानेश्वर भैया ना। और समधिन भी आई है आंटी जी आपकी। अच्छा मतलब लड़की वाले ही सब है या लड़के वाले? लड़के वाले हैं ना, लड़की वाले तो नहीं आए हैं। ठीक बा चलिए कहे के बा। बाप रे है गर्मी में जाई जूस उस मंगा के रखी ना तो कहीं झाई मार दे। काले फिर हमारा समस्तीपुर प्रोग्राम देवे के बाद ऐसा रही तो दिक्कत हो जाए। और देखिए हल्दी के माहौल बा कहे के बा कि बाबा हो या अपन बाबा धन रउआ बनी जी कि पापा हो या अपन पापा धन रउआ बनी जी। पापा हो या अपन पापा धन रउआ बनी जी। चाचा हो या अपन चाचा धन रउआ बनी जी। चाचा हो या अपन चाचा धन रउआ बनी जी। कहिया के हरदी चल रउआ बनी जी। कहिया के हरदी जातना कइले बनी जी। कहिया के हरदी जतन कइले बनी जी। कहिया के हरदी जतन कइले बनी जी। जानता सीधी तनिए से धीरे पारंपरिक गीत के एक एक गीतिया के लोग बहुत तरह के गावेला। तो हम कहानी है कि पापा हो कौन पापा धन रउआ बानी जी। कहिया के हरदी से चल रउआ बानी जी। तो केहू जतन कहेला केहू से चल कहेला। एक बात कहे के बा ना तनिए से धीरे सीधी कह तरी हमरा भोजपुरी समझ में ना आवेला। हई औरंगाबाद से कुछ कुछ बात का मतलब समझ में नहीं आता। आई बड़ू इंग्लैंड से हमरो ना समझ में आवत रहे। आ गया ना आपको उम्र के हिसाब धीरे से। धीरे हम समझा दें तारा के हमारा संगे खाली रहे के बाद। और भोजपुरी ना है इंडस्ट्री में भी बहुत कुछ सिखा दे। हे जवा के इंडस्ट्री के लोग कैसन बा आ के बा अपन के हा गैर के हो। हे जवा अपन अपन नहीं के समझी तो गैरे अपन बा है ना तो केहू अपन नहीं के। सब स्वार्थ के लोग बा मतलबी से जुड़ल रहेला। अच्छा हमारे तनी से एंकर प्रशांत गिरी डिस्टर्ब बने। लड़का के मम्मी पैसा दिली हमरा कान में कहत रही कि लड़की के मम्मी पैसा दिली। हाँ तो जाए दी डिस्टर्ब बने हम नहीं के डिस्टर्ब। तो सुन हम जान तनी घाम लागता प्यास लागता तनी से पानी के बोतल पहुंचा देव जरूर सब जे जाके करता धरता बा। भोला बाबा एंटरटेनमेंट प्राइवेट लिमिटेड कंपनी। कहला कि कोनो जरूरत नहीं ऐसे ही रोड पर प्रचार हो जाता। देखो तेरा गाड़ी पर कितना बड़ा बैनर लगल बा। कहे के बा कौन कि कहिया के हरदी जतन कइले बनी जी। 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 कहिया के हरदी जतन कइले बनी जी।
हमारा संग गावे आई बड़ू ठीक बा आई बड़ू बढ़िया बा लेकिन कहे के बा